बदला में बोला का दिल बारू हो कि तू जब दिल बारू हो तादा का दिल बारू हो कि तू जब दिल बारू हो तादा का दिल बारू हो कि दिल लाल गई और फेरू चली कि अब जा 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 भूला जइहा। बाकी इहो गीत हो कि बाकी रवि भजन से शुरुआत करे के बाद भैया के जैसा आदेश बटे आई एक बड़ा सुंदर भजन रउआ सबके सामने हमरा बीच में नवनीत बैठल बनी जिनका माध्यम से हमने के आज जगह उपस्थित नवनीत है ने आवो काहे मुंह छुपा के बैठल बड़ा वो छिपा के बैठल बनी बताओ ठंडी में हम चाह के नवनीत खातिर एगो जोरदार ताली रउआ सभी बजा दी। भोजपुरी के बहुत अच्छे गायक हमारे बहुत अच्छा मित्र आज इनकरे जितेंद्र भैया के तुम जानते रही बाकी एगो जोन हौसला होला नु कलाकार के आवे खातिर ऊ हौसला बनी नवनीत जी के अनुपमा जी आई है जितेंद्र भैया बनी सबके हुआ बड़ा अच्छा लगे नवनीत के भी बहुत सारा धन्यवाद। हम गाली कर बाद नवनीत हम प्रेम झिल स्टूडियो के मालिक प्रेम झिल स्टूडियो के मालिक वाली हमारे उपमा रिकॉर्डिंग स्टूडियो के मालिक बने हमने के मालिक बढ़ावा कि राम जी से पूछे याद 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 हरि जनकपुर के नारी बता दबा हुआ जय हो जय कि राम जी से पूछे हरि जनकपुर के नारी बता दबा हुआ ऐसे कहता है जीव कहे के मन नहीं खे पहला ही खाना ना बता दबा हुआ लोग देश काहे गारी बता दबा हुआ लोग देश काहे गारी बता दबा हुआ राम जी से पूछे जनकपुर के नारी बता दबा हुआ लोग देश काहे गारी बता दबा हुआ लोग देश काहे गारी बता दबा हुआ
मुंडा भैया करते कहती बाकी इनकर बार नहीं के पाकल हे हेजा बार नहीं के बाकी दाढ़ियो कुछ नहीं के पाकल अभी करिए बा जवान बने ई बूढ़ा बाबा के पकल पकल दाढ़ी बूढ़ा बाबा के पकल पकल दाढ़ी ई बूढ़ा बाबा के पकल पकल दाढ़ी बूढ़ा बाबा के पकल पकल दाढ़ी देखे में पागल हाय भार थारी बता दा बाबुआ लोग बदेत काहे गाड़ी बता दा बाबुआ लोग बदेत काहे गाड़ी बता दा बाबुआ लोग बदेत काहे गाड़ी बता दा बाबुआ लोगवा देखता है गाड़ी बता दो बबुआ लोगवा देखता है गाड़ी बता दो बबुआ बोली राजा रामचंद्र भगवान की